न्यू कहा, "अरे लाडो, मान लिया तू आड़े तै साफ करके जागी दूसरी जगह, जै आड़े मान लिया तेरी बात बड्डी करे, इन माणसां में एक दो क्या कुछ कमी भी है, तो अगला बढ़िया फेट जाएगा, इस बात की क्या गारंटी है? रही बात जिंदगी भर के चोले रुलाणे खाओगी, अगर इसी धी तो उड़े ना बसा लेवे।" एक बात और कहना चाहवा भाई, बता भाई। इब ओड़ै महिला सेल में जी अर महिला थाना में ओड़ै मराप हो रही बात कहूँ थे नी जी, ओड़ै मराप का थप्पड़ ही मारा था मेरे सासू ने जी। किसने? मेरी सासू ने जी। छोरे में कुछ पीण खाण का कोई ऐब तो नहीं है? नहीं, कुछ नहीं है। कोई ऐब नहीं छोरे में, कहेगा देख लो आप, 1 महीना, 2 महीने, 4 महीने, 7 महीने, 8 महीने, 2 साल रख के देख लो आप। तो जी उरली साइड से तो बिल्कुल ठीक रहा, तो उसकी माँ ने जितनी हरकत करी है ना, उसकी माँ ने करी है। राम राम जी सारे छोटे बड्डे बाहण भाइयां ने, काका ताऊ काकी ताई ने। और आज हम पहुंच रहे हैं डाटा, हांसी से थोड़ा सा देख के 15-16 किलोमीटर आगे डाटा गुराना है, ओड़े पहुंच रहे हैं। और पहुंचने का कारण के बण्या है कि भाई ने बुलाए हैं, कई बार फोन भी भाई के जा चुके थे म्हारे धोरै, अभी थोड़ी समस्या है और मैं है तो पारिवारिक लेकिन मजबूर कर दिया हूँ पब्लिकली उसको करने में, यानी कि अब मैं उस बात को पब्लिकली करूँगा। तो क्या नाम भैया, अपना नाम बता दे पहले। जगमीत नाम है जी। जगमीत, एक बात बता दूं भाई सारे भाइयां ने, इसका डिस्प्यूट चल रहा है इसकी मिसिज के साथ, यही बात है ना? हाँ जी। वो जा रही है अपने घरां और उसने डाल रखे हैं केस वगैरह, कुछ एलिगेशंस, कुछ आरोप लगा रखे हैं, उनके बारे में जानन ती पहुंच रहे हैं। फोन भी इनने बता दी थी, लेकिन इस बात की, भाई की बात भी सुननी है और समझियो भी, क्योंकि आप बुद्धिजीवी वर्ग हो, अच्छा बुरा, सच्चा झूठा पछाणने की आप में काबिलियत है, आप अच्छी भली भांति पछाण सको हो कौन झूठा और कौन सच्चा है, अभी पता हमने भी नहीं है। तो भाई जगमीत, सबसे पहले न्यू बता दे अक वा गई कद थी तेरे धोरै ताड़े? वा खुद गई थी, तू छोड़ के आया था और उनके घर के आए थे? मैं छोड़ के आया था जी, राजी खुशी गई थी जी, आड़े तै एक हफ्ते का नाम लेके जी। तो कितने दिन हो लिए उसने जाए आड़े तै? वा 28/8/2020 ने गई थी जी। 28/8/2020। 20। हाँ जी। यानी कि मान लो कैसा, 2 साल हो लिए इन बातां ने? हाँ, 2 तो ऊपर ही हो ली जी। 2, 2.25 साल हो गए। तो ये भी, मतलब, 2 साल हो गए, तो उसके बाद तुमने न्यू कोशिश नहीं करी कि भाई तू आवती क्यों ना, के कारण है, के बात है? वो कई बारी पंचायत गई जी, और कई बार लेण भी गए हाँ जी, मैं भी गया हूँ जी। एक बारी मैं और मेरी चाची भी गए थे जी। वो ऊपर मेरी काकी वो ऊपर चढ़ी जद उसका लठ मारा जी बांह कै। किसने मारा? वा मेरी सासू थी जी। आपकी मिसिज का क्या नाम है? प्रिया जी। प्रिया की माँ ने आपकी चाची के बांह पै लठ मारे? हाँ जी। भाई, एक बार ना, एक बार न्यू दिखा दिए। देखो, और भी अपना भाईचारा बैठा है। आज ये सिर्फ हमारे तो बात करने इकट्ठे हुए हैं, वे भाई आओगे, उन बात करेंगे। तो राम राम कर दो जी पहले सारे। राम राम भाई साहब सबको। तो के ऊपर के कहानी है जी या? भाई, हम कई बार बात कहे हाँ, पंचायत खातर रूप में भी, उसके घरां भी, वो बहू तो आणा चाहवै लगे, उसकी माँ ने नहीं आण देनी। यानी कि बहू जीभ दाबै हाण ती? बहू जीभ दाबै हाण की, जीभ उसकी माँ नहीं आण देती जीभ। अब देख उसी टाइम ना, कोन जांदी, कोन जांदी। इस परिवार में कोई कसूर नहीं था, उस बहू के ना कोई झगड़ा झुगड़ा है, ना किसी के साथ झगड़ा करे किसी ने। आप पड़ोस में तो हो, क्यूकर आड़े? पड़ोस में हम आड़े कई बार पंचायत में कहा भी, हमने कई बार बात भी करी, वो तो हमारे साथ आना भी सोचती थी, बात भी करी थी, भाई मैं जाना चाहूँ डाटे, फिर उसकी माँ नहीं आण देती। देख, तो इसी बात है, अक न्यू कहा रहे, झूठ दबी नहीं रहा करती, साची ऊपर आवेगी। हाँ, साची ऊपर। न्यू ना हो, पड़ोसी हो के ना तू इनका फेर लेता हो, कदे उस बोड़िया के लिए कोई अन्याय करते हो, मारते पीटते हो। मैं थाने में गया हूँ दो बार, थाने वालियां ने बहुत से समझाने की बात करी है, तो थाना में भी मतलब दबा थी वा आने खातर, फिर उसकी माँ ने नहीं आने देनी। उसकी माँ तो फिर न्यू नहीं पूछी भाई, माँ तो बालका का, माँ बाप तो औलाद का बसाण में होया करे। न्यू तेरे की दिक्कत है मेरा भाई, क्यों ना बसाण दे रही तू? बस उसने तो यह बात कही ना, ना म्हारी लड़की का मन नहीं है, ना मैं जान दे, हमें ना जान देंदी मैं। वो अपना आप ये कहेंगी ना मैं जान भी कोनी देंदी। मतलब, म्हारी लड़की का मन नहीं है और ना मैं जान दूं इसने। फिर आपने क्यूकर लगा जो लड़की का जीभ दाबै थी? इस बात में दबा थी कई बार, वो मैं जाना, हमें कहा, मैं बेटी तो ठीक से अपना घर बसा, घर बसानी अच्छी बात है। वो फिर भी सोचे थी, रुके थी, बात ने रोके थी, उसकी माँ ने नहीं रोकण देनी बात को करे भी। नाम क्या जी अपना? बलजीत भाई। आप आड़े पड़ोस में थे हो? पड़ोस में थे। किसी की कहानी रही है घर परिवार की? भाई सही है, कोई कमी नहीं, कोई भी कमी नहीं है परिवार में। फिर आप पंचायत में गए हो कहीं पे? ना, मैं कोनी गया। नहीं गए? ना, मैं तो हम तो भाई इसी तीसरी बात, जो पंचायत में गए ना, ये भाई गए के? जो भाई पंचायत में गए, हम तो उन तो पूछेंगे कि या कहानी के है और के उड़े बनी है। तो सब तो पहले तो राम राम कर दो जी। राम राम जी। नाम क्या अपना? बलवान जी। पड़ोसी में हो कि घर कुणबे में हो? पड़ोस में है। क्योंकि आप पंचायत में गए हो? गए हाँ। कै बार पंचायत हुई है? तीन चार बार गया हम पंचायत में। कित कित हुई पंचायत? पंचायत हुई, एक घर जींद हुई दो बार, दो, एक घर को मकान में गई। अच्छा। तीन बार गया हम। तो के लग गया पंचायत में, आपने के एहसास लग गया? पंचायत में कुछ नहीं लग्या, पंचायत में लुगाई उसने आने नहीं देंदी। उसकी माँ मतलब? उसकी माँ मतलब। और किसी में खोट नहीं, ना को बहू में खोट है, ना कोई इस टाबर में खोट, ना कोई लड़ाई झगड़ा होया, ना हमने देख्या, ना सुण्या। सारे खोट वा उसकी माँ कर रही है और उसका परिवार वा है ड्योढ़ की, उसका परिवार ने ड्योढ़ जाके पूछ के आओ, वा ड्योढ़ में खराबी कर रही है, उसको अगले परिवार ने गले खराबी है। और जो पहला ड्योढ़ा कौन सी डिस्ट्रिक्ट में आयो? उसका जींद में है जी। और जो उसका परिवार है ड्योढ़ा में, गांव में, जो शहर में बसे हैं, सब किसी का लेन देन नहीं उसका। और वो इसे तरह हमारे गैल करेगी सबके साथ। इब एक चीज और हम जानना चाहवां जी, हमारे दर्शक हमारे पूछ रहे होंगे काल ने, भाई, या बात तो तुमने ना पूछी। इब आप चलो पड़ोस में तो हो, कदे देखो न्यू कहा करें, साची ऊपर आया करे, दबी नहीं रहा करती। तो न्यू ना हो काल ने, मान लीजिए आप और की बात कर रहे हो और काल ने बात कुछ और लिकड़े। छोरे में कुछ पीण खाण का कोई ऐब तो नहीं है? नहीं, कुछ नहीं है। कोई ऐब नहीं छोरे में, कहेगा देख लो आप, 1 महीना, 2 महीने, 4 महीने, 7 महीने, 8 महीने, 2 साल रख के देख लो। आप बहुत, हम जिम्मेवार हैं इस बात के। कोई ऐब नहीं छोरे में, छोरा बिल्कुल सील है। कदे मारा पीटी तो नहीं करी हो छोरे ने बहू की? नहीं, नहीं करी, नहीं करी, कदे ही नहीं, दो आंगली भी लाई, गाली नहीं बकी थी। ऊँ करे सारे झूठी फंड से, झूठ बोलो वा लुगाई बैठी बैठी। अर वा के बेरा किस हिसाब से करी हूँ काम, बेरा नी वा भाई और किमे को ककड़ियाँ घाल लगी, कोई किसी ने बता रही है। अरे भाई छोरा तो ठीक सै, या इसकी माँ भी ठीक सै, इसका बाबू भी ठीक सै, परिवार ठीक सै। पिताजी कौन सा लड़के का? आप हो जी। तो पहले तो राम राम कर दो सारे ने। राम राम जी। तो क्यूकर, के बात रही है, मतलब छोरे का बिगड़या है, उजड़या है? देखो माँ बाप को बहुत फील होया करे, और माँ बाप तो उड़े भी हैं। एक बार थोड़े से आप चाहे न्यून और चाहे न्यून माना, हाँ, बैठ के बात करेंगे। आप तो जब पिताजी होता बैठ, पिताजी थोड़ी लंबी बात होंगी भाई। ये भाई, एक मिनट, ये भाई न्यू बताओ, एक लड़का आपका भी है, हाँ। और वा पराई जाई थी, आपकी बेटी समान है, बेटी हो, धर्म की बेटी है, तो इसी के बात लागी उसने, आप में खोटवा लाग गया, या उसने छोरे में खोटवा लाग गया, या परिवार में खोटवा लाग गया, या फिर आप करे गलत रहे थे, क्यों जाने का कारण बना, क्यों छोरे का उजड़ गया? तो जी, उरली साइड से तो बिल्कुल ठीक रहा, तो उसकी माँ ने जितनी हरकत करी है ना, उसकी माँ ने करी है। क्यों, पहले तो ये गए उसको लेने के लिए, फिर मैं भी गया हूँ, तो इनके साथ तो मिसबिहेव किया है। और मैं गया हूँ उस टाइम ठीक, उसको चाय चुय पिलाई, बोले को उसका, वो मेरे ना का पोता हो रहा है, 1.5, 1.75 साल का। अच्छा, पोता भी हो रहा है आपका? पोता भी हो रहा है। भाई सुनियो बात, यानी कि जो यो भाई जगमीत बात कर रहे थे, इनका लड़का भी है, यानी कि इनका पोता भी है। और किस साल का हो लिया जी वो? 1.5, 1.75 साल का हो रहा है। और मैं उनको 500 रुपये दे के आया था उस लड़के के ना के। अच्छा, वो जब पोता हुआ नहीं तो उस टाइम में ये खाण का लेके गए, उनकी कुआड़ कोनी खोले कि उनकी बीड़ी है पैड़ी और बराबर है दुकान, तो वह लोहा का गेट सै, वो गेट ने बंद रखे है वो, तो उनके ऊपर तो गेटे कोनी खोल्या। अच्छा, फिर मेरा छोटा भाई दिल्ली रहे, वो दिल्ली तो आए थे, वो गाड़ी लेके घाले, वहाँ भाई वो अपना घी ले जाओ, ये सामान ले जाओ। यानी कि उड़े छोरा उड़े होया था? हाँ, छोरा उड़े ही हुआ था। महा भाई महीना तो ऊपर का हो गया, और ये कई बार जा लिए, बोला मैं जाऊँगा, बोला हाँ, ना खोलियो कुआड़। तो उनकी वह कुआड़े कोनी खोले, वो बाट देख के बेचारा फिर उल्टा ही घर आ गया वो। जिस दिन बहू आड़े तो जावा है, राजी खुशी गई थी, लेके गए थे, छोड़ गए थे आप, क्यूकर, के बनी थी वा? तो इसी जगमीत ने ये कहा था कि मेरी सासू का फोन आवा कि मैं बीमार हो रही हूँ, और या बहू भी कहा कि मेरी माँ ने फेट के आवा है। तो फिर ये महा भाई तू फेट फेट के नहीं, तू एक हफ्ता छोड़ आइए, फिर अभी चीज़ें लवाएं। तो उस टाइम ईंट आट गड़वा ली थी, वरना बोले एक खाती है हमारे गाँव का, उसका मकंद खाती का पोता, उसकी 5000 रुपये मैंने साइज दे दी थी। और रोड़ी क्रेशर भी आ ली थी, मतलब रेती भी मंगा ली थी। महा बेटा तो है ने, तो चाहे 10 दिन रहा, ये तेरा है पाछा भी चीज़ें लावाएं। और मैं फिर तेरा कोई न कोई काम शुरू करांगे। ये बे, मतलब आपने कभी देखा हो, देखो न्यू होया करे घर में जब नया बालक आवे है, नई संस्कृति, दो संस्कार जुड़े हैं, दो संस्कृति मिले हैं, तो उसमें थोड़ा बहुत खटपट हो जाया करे। ऐसा कुछ महसूस होया छोरे का बहू का कुछ खटपट, कुछ रहंदी हो इसी बात? खटपट तो जी मेरे परिवार में, जो पड़ोस में, चाहे गांव में, चाहे गुआंढा पूछ लो, मेरे घर बदली मतलब कोई भी खटपट नहीं हुई। और बाहर का आदमी गैल कोई खटपट नहीं आती जिंदगी में हुई। क्यों, वो नई थी, नई तो अपने बेटी तो ही फालतू समझ के रखी आड़े। भाई, कुछ मेरे भाई न्यू कह देवे हैं, अक यू भाई सारे रिश्ते टूटने वाले पे जावा, भाई हम के करां? आपने, आप पिताजी, आप पर बात होया थी हमारी फोन पे? हाँ, मेरी बात हुआ करती। आपने क्या फोन कर लिए होंगे हमारे धोरे? करे होंगे दो एक फोन, दो तीन तो। दो तीन फोन कई दिन हो लिए लगातार करते, 2-3 दिन तो हो लिए ना बात होती। हाँ। भाई, एक बात बता देवां, हाँ, समाज क्या है? समाज का ताना बाना क्या है और इन रिश्तों की सच्चाई और गहराई कितनी है। देखिए, रिश्तों के बगैर समाज नहीं बन सकता, और जब हम रिश्तों को बचाने में भी कामयाब नहीं हैं, रिश्तों को नहीं बचा सकते, तो समाज को कैसे बचा लेंगे? सबसे पहली बात आ जाती है यही। रही बात है टूटने वाले रिश्तों को बचाने की, तो हमारी कोशिश शुरू से ही, जमींदार मीडिया इस बात पर शुरू से ही लग रही है कि रिश्तों को कैसे न कैसे बचाया जाए, घर बसाए जाए, ना कि उजाड़े जाएं। इससे अगर जो घर उजड़े हैं, बार बार ये बालक, मतलब उजड़ के जावे हैं, तो आगे हम अपने संस्कार और संस्कृति अपने बच्चों को क्या देंगे फिर? ये बात भी सोचने के लिए है। भाई, एक बहन छोरी और बात कर लो, जगमीत तै दो चार बात रहेगी करनी, तो एक बार करिए भाई थोड़ा और इन। जगमीत, आड़े कोई बात नहीं, आड़े बात कर लेंगे भाई। ये मैं न्यू बता जगमीत, अक तेरी गेल्या, क्या नाम बताओ तू बोड़िया का? प्रिया। तेरी गेल्या प्रिया का किसा व्यवहार रहा है? एक आपस में तालमेल किसा रहा है बीर बरदा का? व्यवहार तो ठीक रहा जी, उसकी माँ ने कोनी रहण दिया जी। वो उसके फोन आया करदे जी, वा पीसे पासे मांग्या करदी जी। कौन मांग्या करती? वा उसकी माँ, उसका जरिए ते। फिर न्यू है ना, न्यू मांगती हो, उस पर मांग्या करती? मतलब आप मांग्या करदी, मेरे पर मांग्या करदी जी। और फिर कई बारी, दो तीन बारी तो दिए भी थे जी, और फिर माले टाला ही कर दी थी। फिर इस बात का बेरा कोन था, उसकी माँ ने बीमारी का बहाना दे के, मतलब वा बुला ली, फिर वा ओड़े राख ली जी। फिर वा न्यू बोली, मतलब मेरा भी घर चलाओ तामे। अच्छा, उसकी माँ न्यू कहते, मेरा भी घर चलाओ तामे। खुद का भी घर चलाना चाहो जी, आड़े तो सारा। तेरा सुसरा के करया रे? सुसरा जी 6-7 साल हो गए जी, रिटायर हो रहा है जी, मर रहा है जी, एक्सपायर हो रहा है जी। और तेरा साले सुले के एक सै? साला एक है जी, 14-15 साल का है जी, वो पढ़े है जी। और के लाग, मतलब घर परिवार कितना बड़ा कुणबा तेरे सुसरे का? कुणबा तो बड़ा ए है जी, और 200 घर रहो हैं उनका परिवार के जी। ये तेरी जो सासू है या तो जो तेरी मिसिज है, ये फिलहाल रहे कड़े हैं, कड़े किस रैन बसेरे इनका? पटियाला चौक पर रहो है जी, रेलवे रोड रहा उस पर जी। जींद में? हाँ, जींद। जींद में पटियाला चौक, मेंशन कर रहा हूँ जी, जींद में पटियाला चौक, फोटो है भाई उसका, बेबे का, प्रिया का? हाँ सर जी। प्रिया नाम है ना? हाँ। भाई, इस भाई की जगह तुमने वो फोटो दिखता होगा, या इसकी मिसिज है प्रिया, जींद, पटियाला चौक जींद में उसका निवास है, उड़ै रहे हैं। तो बेबे सुन मेरी बात, हम बाहण बेटियां के बहुत मतलब इज्जत करया करां। बाहण बेटी ते बड्डी इज्जत हम किसी की मानते नहीं, क्योंकि मातृशक्ति ही संसार की जननी है और संसार का आदि और अंत औरत से ही है, और औरत के बगैर कुछ भी नहीं है समाज में, इसलिए हम बाहण बेटी की बहुत इज्जत करया करां। तो मेरी बेबे प्रिया, देखो, माँ बाप सदा के लिए साथ नहीं रहने हैं, साथ रहने हैं रिश्ते नाते, साथ रहना परिवार, जो एक बार बसाया जा है, जो अग्नि के फेरे ले गए और पवित्र अग्नि के फेरे ले गए और सारे संस्कारों में बंध गए। जब एक बेटी अपने घर आवे है, तो अच्छा, एक बात और भाई, मैं इस बात पे बात याद आ गई। हाँ जी। कदे ऐसा तो नहीं हो भाई, मान लिया तू ले आया हो घर और फिर तन्ने पक्षपात या भेदभाव या तन्ने वो दर्जा ना दिया अपनी पत्नी का उससे? ना जी, इसी कोई बात कोनी है जी। या बात हम न्यू पूछां भाई, भाई पूछ लिया, पाछे तो कमेंट आवे कि या बात ना पूछी। तो भाई बेबे प्रिया लाडो, तुम्हारी छोटी बाहण है, और जब घर बसाओगी लाडो, घणी सुथरी लागेगी। छोरा भी, घर बसाने तैयार है ना तू? हाँ जी, घर बसाने तैयार हूँ, ल्याण तैयार। पंचायत होली तो ल्याण तैयार तो सही, सबने बेरा है। सेक्शन 9 का भी कर रखा जी, हाँ सी जी, वो ल्याणे खातर कर रखा जी सारा सिस्टम। कई बार पंचायत आई, उसमें भी ल्याणे खातर ले गए, हाँ जी, उसकी ल्याणे की कोशिश रही है जी। तो बेबे प्रिया, एक छोरा हो रहा है इस दहलीज पे, उसने ल्याओगी, आगे इज्जत पाओगी, और नहीं तो बेबे के तो तू उसने इज्जत देवेगी, और के उसने शिक्षा देवेगी, और के मान दान देवेगी। और न्यू कह रहा लाडो, मान लिया तू आड़े तो स्याप करके जागी दूसरी जगह, जा आड़े मान लिया तेरी बात बड्डी करे इन माणसां में एक दो क्या कुछ कमी भी है, तो अगला बढ़िया फेट जाएगा, इस बात की क्या गारंटी है? रही बात जिंदगी भर के चोले रुलाने खाओगी, अगर इसी दी तो उड़े ना बसा लेवे। समझिए मेरी बेबे, छोटी बाहण है, छोटी बेबे है, जब घर बसाओगी तो बहुत सुथरी लगेगी। फिर वे मान लिया पीसे पैसे भी मांग कर रहे हैं जगमीत कुछ। ये बहू पीसे पासे न्यू कह जी खर्चा दो, और ये इस टाइप ते ये बात कहूँ जी, मैं तो आणा कोन चाहती जी, मतलब वो। फिर तू न्यू कह दे, खर्चा के उसकी माँ कोनी आण देंदी जी। उसकी माँ ना आण देती। हाँ। देखो, ऐसा है, मातृशक्ति को सलाम है। आप माँ हो तो बच्चे का बसता अच्छा हो है, उजड़े और किस काम का है? उजड़े और किस, भगवान किसी ने उजाड़ो ना, बसाओ सब ने। हम बसते के गवाह बनेंगे, उजड़ते के गवाह हम नहीं बन सकते। तो इब बने रहियो जमींदार मीडिया पे, पूरी पूरी अपडेट और पूरी पूरी बात इस मैटर पे हम दिखाओगे, गांव राम तै और अगड़ पड़ोसी तै और बाहण बेटियां तै सब तो बात। हाँ, एक बात और कहना चाहो भाई, बता भाई। इब और महिला सेल में जी और महिला थाना में और मराप हो रही बात कहूँ थे नहीं जी, और मराप का थप्पड़ ही मारा था मेरे सासू ने जी। किसने? मेरे सासू ने जी। ये बहुत ही, मतलब, हम इसने के कहा फिर महिला थाने मारा जब पुलिस वाले को एक्शन नहीं दिया इस चीज पे, कहीं नहीं कुछ। कोई नहीं, मामने को नहीं, मखा जी आए जी, कोई नहीं, मार दिया थप्पड़ उस बात में, वो भी मामे वो कर गए जी, फिर भी। भाई देखे, बात तो लगा है, शरीफ परिवार है। और एक नाजायज तरीके से दबाया जा रहा शायद। बाकी हम इस पर कुछ पुख्ता तौर पे नहीं कहूँगे। जै बेबे मान लिया कोई कमी है, कुछ बात है प्रिया, तो म्हारा नंबर नीचे दिख लाग रहा लाडो तने, बेशक ओड्डे फोन कर लिया, हम ओड्डे पहुंच जाएंगे, जींद पटियाला चौक पे, जोड़ पे तू बसे में आगा, इनके बारे में बताना चाहो है, बेबे हम पूछने तैयार सां। और नहीं तो बेबे जै मान लिया कोई छोटी मोटी, अरे न्यू कहा करें, जिस भी घर में भांडे होंगे ना, खुड़के भी के, बर्तन खुड़क्या करें, ठीक है, ईंट नहीं खुड़केंगी। बता, जै मान लिया कुछ खुड़क दुड़क कुछ सै भी, तो बेबे वो थोड़े बहुत दिन की होया करे। घर बसावड़ सब तै अच्छा हो लाडो, घर बसाण की सोच। हम तो यही तेरे तै दरखास्त करें हाँ। और बाकी जब तो मान लिया कमी है इनमें, कोई घर नहीं बसाना चाहती है, तो तू हमारे मीडिया के सामने आकर अपनी बात रख सके है। और बाकी पूरी अपडेट तई बने रहियो जमींदार मीडिया पे। दिनेश गहलावत के साथ, जय हिंद।